बाबू चोदी सब पी गेल पड़ा, जेहन लौड़ा मारबो न खड़ा कि तो पेंटे में पीट देबी झाड़ा, बुझली। प्रणाम नमस्कार, हम बिल्लू टॉप 10 के मसेरा भाई बिल्लू टॉप 10 ऑफिशियल। तो भाई सब बिल्लू टॉप 10 चैनल डिलीट हो गेलो, तो जे सब भाई हमर कॉमेडी वीडियो देखे ला चाहे छो तो बिल्लू टॉप 10 ऑफिशियल पर चल आबो। तो चलो बिना बकचोदी करल हम वीडियो के शुरू करे छियो। की गे छौरी देवी की गे छोरा छोरा करे छी। हाँ मोन त हमर सूद नहीं है, तोरा जब गौर मारबो ने बूद के तभी हमर होय तो मोन सूद। अच्छा छोड़े ना, तोहर वाला दूध हमें नहीं पीबो, लेकिन हमर वाला जूझ तो पी लिए, ठीक ने। अच्छा भैंस नहीं खेल को चारा, चल कोई बात नहीं छे, तो ही पाल खा ले कोनो भैंस से खड़ा खड़ा। की काली गे बाबू चोदी सब पी गेल पड़ा, जेहन लौड़ा मारबो न खड़ा कि तो पेंटे में पीट देबी झाड़ा, बुझली। अच्छा तो ही को भाई सब जेते भैंसिया लिगा तकरा लतार ने मारते ते की एकरा घर में लौड़ा मारते, बाबा चोदी कुछ से कुछ बोलबी न त घर में लौड़ा दे के मुतिए देबो, बुझली। लाबै ले गेल रही घास त की भेलो, खेत वाला गाय में लौड़ा पास के देलको की गे। आगे राइटर धर्म कौन चीज सुनतो, खेत वाला गाय में लौड़ा पिनल को वह सुने भी की गे सही चोदी। अच्छा राधिका लाचार भए गेलै से की गाय में लौड़ा दे के सुति गेलो की गे जे तोय लाचार होय गेली। हाँ तो को भाई सब कैसा लगला वीडियो, अगर अच्छा लगल तो ललका के लतिया दियो, घंटा डोला दियो, कमेंट में बता दियो, तमे एकरो से बढ़िया बढ़िया वीडियो लाइक